होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम एरा लक्कत एंजेला खीरी, इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस, और ई एंजेला खीरी इन्नेलता पुथी नू रई, और इन्नेलता पुथी नू पाँच पार्ट रई। तो इसन नाम एंजेला गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजका रहचकत। तो एंजेला एन्देर रहचा, एंजेला ओन्टा रहचा, और एंजेला गही तंग्यो तम्बर गही एन्देर नामे रहचा, तो तंग्यो गही नामे रहचा एन्देरा पेंड़े, अरा तम्बस गही एन्देर नामे रहचा, तम्बस गही नामे रहचा लम्बू। तो एंजेला ओन सन्नी बेड़ा ती एसकन रआ लगिया, तो तंग्है ममुस गुइया रआ लगिया, एकासे गुसन रआ लगिया। और एकासे गुसन रआ लगिया, और इदिन हनी एरा खोजा लगियस ने टूड़ुस इदिन, यानी इग्नेस कुजूरस एरा खोजा लगियस, और इद ओन्टा जीवनी बेसे रई, इय्यम इदिन इय्या एन्देर नलिस, इदिन इय्यम लिखा लगियस। तो जोक जोक कत्था नाम फिर एक बार इय्या एरदत ले होदत कि एंजेला खीरी इग्नेस कुजूरस साहेबस गही टूड़का रई, यानी और एरा भइयोर निकिम निकिम बअदर कि हनी हिन्दी नू भी समझा गे। तो इसन एन पुथिन बचदन बाकी नीम भी अख़दर कि बचअर की पुथी ते कुछ और थोड़ा सा मने और इदिन थोड़ा सा फिर नमा गे हिन्दी मतलब कुँड़ुख़ नुम और बढ़िया से कत्थन इसन समझा गे लगी। तो इदिन अगर एन हिन्दी नू भी नन्दन तो एकदम 60 मिनट यानी 30 मिनट की बनी आ वीडियो दुना एन्देर मनो कालो, 60 मिनट की मनो कालो। तो नीम एका भइयोर एका बहिन बगर अबड़र कुँड़ुख़ मल बुझुरआ ओंगनर अबड़र एन्देर ननोर बुझुरआ गे चिहुट ननके कासम भी इन्ना मा आय कत्था कि नीम हइम बलदर तो एकासे दव मनो नीम। या तो एन्देर ननके नीम मल हनी बुझुरआ ओंगदर तो और ओन्टा निकिम हनी आयो बगर ई खीरी नू मेन्ता के उसके बाद एन्देर ननके अबड़र मेनके या संगी बगरिन दोस्तरिन बाकी की ई खीरी नू एन्देर एन्देर मंजकी रई अदिन तेंगा एन्ने बअर की नीम अख़ना गही चिहुट ननके। तो इदिन हिन्दी नू ननोन ले 60 मिनट अंड़सो कालो, इसीलिए एन्देर नन्दन खाली कुँड़ुख़ नुम तेंगना गही चिहुट नन्दन। तो ई एंजेला खीरी नाम एन्देर रहचा, एंजेला खीरिन इदिन इग्नेस कुजूरस टूड़का रअदस, अरा ईद एसकन पढ़ना मनी, तो इंटर नू बीए एमए नू बचना मनी ई एंजेला खीरी, ईद 1962 के आसपास ता खीरी हिकी, हाँ, और ई खीरी एन्देर रई, ओन्टा पेल्लो मइय्याँ रई ई खीरी, इसीलिए भी ईद और अख़ना नमा गे चाड़ मनी काली। और मेन्ता लेखा इय्या एन्देर बरई परीक्षा गुट्ठी नू, तो बस नमा गे इदिम अख़ना रई कि एंजेला गही तंग्यो तम्बर गे एन्देर नामे रहचा, तो इदिन भी अख़ना रई कि तंग्यो गे एन्देर नामे रहचा, तो नीम भी मल नू का तंग्यो गे एन्देर नामे रहचा, तो तंग्यो गे नामे रहचा पेंड़े, और तम्बस गे एन्देर नामे रहचा, तो तम्बस गे नामे रहचा एन्देरा, तो तम्बस गे नामे रहचा लम्बू। तो इदिन अख़ना चाड़ रई और पेंड़े एसकन रआ लगिया, तो पेंड़े रआ लगिया एक्का बाबूस गुसन, आस तंग्है आस एन्देर लग्गा लगी सन्नी हनी गे एंजेला गे, तो आस लग्गा लगी सदे गे मामू। तो इदिन भी अख़ना चाड़ रई। और फिर एंजेला एका स्कूल पढ़ा लगिया, तो एंजेला लोरेटो कॉन्वेंट स्कूल नू पढ़ा लगिया, असन बचआ लगिया, इदिन भी अख़ना चाड़ रई। तो ई खीरिन अक्कुन गुट्ठी नाम ईरका रहचकत कि एंजेलन एकदम तंग्यो तम्बर एन्देर नलियर, बचतआ गे एकदम अक्कय तम्है कुलन खंडर की पैसा एकासे व्यवस्था नलियर, जोगाड़ नलियर, दरा अदिन बचतआ लगियर। और तंग्यो तम्बर इबड़र घोखा लगियर, सोचआ लगियर मन नू कि अक्कुन भर नमा गे एकासे खिलपायत एन्ने मना हेलरकी रई एंजेलन पढ़ताना नू, बचताना नू, तो नाम एन्देर, अक्कुन एकदम नमा गे एन्देर हूँ चिंता गुट्ठी मल्ला नन्ना कि उन्दुल नम्है एंजेला एन्देर मनो पढ़ओ लिखओ दकी कोहाँ आली बनओ, होले फिर नमा गे ई सबसे एकदम दूर मनोत कालोत, नाम सुखे सुखेम रओत। एन्ने हनी घोखा लगियर तंग्यो बगर। लेकिन इबड़ा एन्ने घोखना एन्देर रहचा, तंग्यो बगर गे ओन्टा कोहाँ भूल रहचा। एन्देर बलदस टूड़ुस कि एन्ने घोखना इबड़ा तंग्यो बगर गे एन्देर रहचा, ओन्टा कोहाँ भूल रहचा। है मला? तो ईद भूल एकासे रहचा, नाम अदिन ई खीरी नू एकदम दव लेखा बचअर की अदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा नाम ओरे नन्दत। तो ठेसन सहा गे जियन बुझुरना, बुझबाना अरा राजी नन्ना दिम गा अदी गही खुसमारना तली। मानी नू गा आर इरबर जे एका एका उल्ला अंजु गही पढ़ना करने बेक मंडे ओना लगियर का एकअम गुसन पाही काला पोल्ला लगियर। मने इसन बलदस कि अंजेला गही बचना चलते एन्देर नलियर इबड़ा तंग्यो तम्बर, इबड़ा तंग्यो तम्बर अंजेला गे मतलब पढ़ा लगी, बचआ लगी, तदे गे कच्चा गुट्ठी जे चाहिए, ढिबा गुट्ठी चाहिए, अदी चड्डे इबड़ा एन्देर नलियर। कच्चा दिम जोगाना के चक्कर नू इबड़र एसकन हूँ पाही गुट्ठी हूँ पोल्ला काला लगियर। एन्ने मुन्द एरदत। अत्तु अउला आर गही जिया पुलकारकी रहचा। पीसा गे एन्देर हूँ मला बछरा। पीसा गे एन्देर हूँ मला बछरा ओना गे एन हाँड़ी तेंगोन लम्बुस एरा पेंड़े तम्है सपनन अरा तंगदा गही खुशी खोर बंगलन एकासे बेद्दियर। मतलब इसन टूड़ुस बलदस के एन हाड़ी तिंगोन और आगे तिंगोन कि लम्बुस अरा पेड़े तम्है सपनन अरा तंगदा गही खुशी खोर बंगलन एकासे बेद्दियर। माने आस बलदस कि फिर ई एन्देर गही हन्नी अंजला गे रहचा आद एन्देर मंजा, अरा फिर अदिन एकसकन एका बंगला नू बेद्दियर एन्देर मंजा, अदिन आगे तेंगोन बलदस। तो गुचा नाम भी आगे बचदत, दरा एरना गही चिउट नन्दत कि आगे एन्देर मंजकी रई। तो इसन रई एन्दरा, छुट्टी छुट्टी नू एड़पा कानुम अरा छुट्टी छुट्टी नू एड़पा कानुम अरा पढ़ओ बीरी एका बबुस गुसन रानुम अंजेला धीरहिम परदिया। आद मैट्रिक उक्किया। लोरटुन ती आद कैम्ब्रिज तरा कालो पहें एका बबुस राजी गही कलटारनन गेच्छम ती एरनुम रआ लगियस। अदिन मैट्रिक तरा नतगियस। ई कत्था पत्त नू तंगियो तम्बर एंगन हूँ मेंजकर रहचर। एन हूँ आरिन मैट्रिक ओक्ताआ गेम सलाह चिच्चकन रहचकन। तो टूड़ुस एन्देर बअदस कि तंगियो तम्बर आसिन मैट्रिक तक हने अदिन बताचर और मैट्रिक नू ओक्ताचर चिच्चर हनी नगे टूड़ा गे। तो इदी पत्त नू एन्देर नंजर तंगियो तम्बर इसिन टूड़ुसिन भी मेंजकर रहचर, आस कुछ ते सलाह चिच्चकचर, हने ईस सलाह चिच्चकचस कि हाँ, ठीक मनो एन्ने बअर की। मुन्द एरदत, ई गूटी नू एन लम्बु अरा पेड़ेन अकचकन रहचकन, तंगदा गे आर गही तंग्है जियन अरगाना गही अरा चन्दुन नुकना लेका खीरिन मेंजकन रहचकन। मतलब एन्ने अबड़न ईरकर ईरकाचस कि तंगदा मइय्याँ इबड़र कै बग्गे चोन्हा नन्नर, कै बग्गे पढ़तआ गे इबड़रिन हनी नन्नर एन्ने बअर की, कै बग्गे सेवा ससुर नन्नर एन्ने। ओन्टे एंड़ कत्था एन मुन्दभारे मन्नन एन ईरका हूँ रहचकन। मतलब कि ओन्टा कत्थन एन एन्ने मुन्दभारे मन्नन ईरका हूँ रहचकन एन्ने बअर की। मुन्द एरदत। ओंघोन एंगन एंग्है नलख ती मुड़मा जतरा काना मंजा। एन्ने बलदस टूड़ुस बलदस कि ओंघोन एंग्है नलख ती मुड़मा जतरा काना मंजा। खट्टर इदिन मेला बानर। इन्नेला जोक मेला लेखा ईद इथरई हूँ। कुँड़ुख़र होरमर अख़नर जोक उल्ला मुन्द ईद एन्देर भासे हूँ मेला मल बरआ लगिया। मतलब पहिले ईद मेला हूँ मल बरआ लगिया। आद नम्है पद्दा पद्दन्ता जोंख़र पेल्लोर गही कुँड़ुख़ कुन्दुरना मन्ना अरा रिझ रंग नन्ना गही मूली ठोच्चो एड़ो रहचा। मुन्दा उल्लन तिम कुक्को कुकोय पच्चो पचगी होरमर ई जतरा काला गे सपड़ारआ लगियर। जोंख़र पेल्लर ई जतरा एरा मला का लगियर। आर तम्है पद्दन्ता बैराखिन अरा रम्पा चलपन चेड़अर की होआ लगियर। तो भइयोर इसन बैराखी, बैराखी मने एन्दरा बाचकी रई, अदिन कमेंट नना की तेंगके, एन चिहुट नन्दन होते का, एन घोखदन होते का, नीम अख़दर होते। मुन्द एरदत, नलनुम जतरा टोंका नू अरगा लगियर। जतरा उल्ला मानी नू आ माखम तिम कुँड़ुख़र एन्देर मनोद अदिन नन्नर ने हूँ बुझुरआ पोल्लोर। पद्दा पद्दा नू जतरा गही तमसा ने गा गोट्टा मेद नू चिन्दन खसओ, ने मन बेद्दो, ने चलके केंतेर अरा ने गा चौड़रिन घोड़ो लेखा नाला गे हनी खोला कमओ। किसिम किसिम मनर की जोंख़र जतरा अरगोर। तो अख़ते रअदर नम्है कुँड़ुख़र नू एन्देर नलख रई, नम्है रीति रिवाज रई, आ रीति रिवाज नू इबड़र किसिम किसिम नन्ते एन्देर नलियर, जतरा अरगा लियर। पेल्लर संगेम रओर, आर गही हूँ जिया मेझरअर की पाड़ना नलना ती नन्ना नलख दिम मला रओ। ने गा पूंपन तंग्है खोपा नू खोसचकी रओ, ने गा टाइयन अरा चिडरा खोलन। होरयर तम्है तम्है खोड़हा नू नलनुम पाड़नुम बेचनुम बोंगनुम जतरा टोंका नू चरियो कोड़न ती बरओर। तो एन्दरा होरमर नलनुम बेचनुम एन्दरा नू चरियो कोड़ा ती आलर बरआ लगियर। मुन्द एरदत, आ टोंका नू नलना बेचना अरा पाड़ना ओन्टे पद्दा गही ओन खोड़हा नू मनी। इन्नेला ओन चोख नू रम ढिलुआ सिनेमा किचरी अरा थाड़ा छिप्पी दोकान अरा मिठाई लड्डू मुढ़ी दोकान हूँ लगाबअर पहें जतरा अरगनू तम्है तम्है खोड़हा नू जतरा बेचनुम अरा पाड़नुम रअनर। माखन ती ओर नंजका बेरी पुतना गुटी खोड़हा नू जोंख़र पेल्लर भौंरी भौंरी किन्दरारनुम बेचनुम पाड़नुम रअनर। तो एन्देर ननर माख़ा ती मसन हनी जोंख़र एन्देर ननर भौंरी भौंरी किर्रर की किन्दरारनुम बेचनुम पाड़नुम रअनर। मुन्द एरदत। जतरा टोंका नू एका एका बेरी सलसन एसरई, सलसन एसरई अरा ठैठुई लठी टेंगा हूँ मनी काली। ई टोंका नुरगा गे पुरखा परियन्तिम पद्दा पद्दा गही डहरेन कमरकी रई। तो इसन एन्देर मनालिया, पुरखा परियन्तिम ई सब मनालिया। जोंख़र पिल्लर ई डहरे नुम नलनुम कालोर। एकअम दोकान डहरे नू पड़ारा का नीकिम आरिन तकचर होले तुम्बा लेखा ईर छटपटरोर। मने होले अबड़र में छटपटरोर एकदम अरबा नखरोर अन्ने बाना लेखा। ई उल्ला नू एका एका बेरी जतरा टोंका नू हूल लेखा अरबा नखरना ओर मना लगिया। ने ने बआ लगियर कुँड़ुख़र ओंडका रअनर औंगेम कुक खोटरी। निकिम निकिम बआलियर कि कुँड़ुख़र एन्देर झारा गुट्ठी ओंडका रअनर औंगेम कुक खोटरी एन्ने गुट्ठी बआलियर। तनी मनी एन्देरम लड़ाई झगड़ा मना कल्ले होले। पहें मानी कत्था हूँ एथरआ लगिया। कुँड़ुख़ारिन अउला तमन अगवारका का पछुआरका। मतलब मानी कत्था हूँ एथरआ लगिया, कुँड़ुख़ारिन अगवारका बे का पछुआरका, टूड़ुस बअदस। का तमन सन्नी घोखआ गे मोका मला रई। तम्है पुरखर गही चिच्चका रीतिन अरा रीन आरिन पुरकस पुरबआ अरा एदनर। यानी तम्है पुरखर गही रीति रिवाज रई अदिन एन्देर ननालियर, ई कुँड़ुख़र तम्है रीति रिवाजन पूरा एदना गे, पुरकस एदना गे अबड़ा चिहुट नन्नर। अउला नेकन हूँ एल्चना गही नामे मलका। नेका उल्ला तम्है एन्देर नम्है परब त्योहार रहत रई अउला। एन्नेम आरिन नीकिम एकासिम तकचर होले आर दुब्बा कापोस लेखा छटपटरओर, छटपटरओर अरा उतगोर परमोर। अबड़ार नीकिम तकचर एन्देर बाचर होले अबड़ारिन अन्ने छटपटरओर अरा उतगोर परमोर एन्ने। ई जतरा उल्ला अंजेला राँची नू रहचा। टूड़ुस बआलदस कि जतरा उल्ला अंजेला एकसन रहचा, राँची नू रहचा। एन उरखा लक्कन हने अदिन तम्है चाली नू ईरकन। टूड़ुस उरखा लगियस हने अदिन तम्है चाली नू ईरियस। एन्देर बओ अदिन मेना गेम आनकन। एन्देर बई अंजेला बअर की जान से अदिन मेना गेम आस आनचस, बाचस। जतरा का लगदन अंजू गुचे नीन मल कादी। एन्ने बअर की टूड़ुस बाचस कि जतरा का लगदन अंजू नीन मल कादी गुचे। एन्ने बअर की। आद मल कालो अदिन अख़आ लक्कन पहें एन्ने खिसारओ कालो अदिन बल्ला लक्कन। टूड़ुस बअदस कि आद मल कालो अदिन अख़आ लक्कन, मगर एन्ने बाचका ते एन्ने खिसारओ कालो अदिन एन बल्ला लक्कन। तो आद एन्देरा खिसारओ देखे एन्देर बाचा अदिन नाम एरदत। आद बाचा, नीन हूँ ई जंगली दस्तूर नू मेसरदय एन्देर, एन्ने बआ लगी अंजेला बआ लगी कि नीन भी ई जंगली दस्तूर नू मेसरदय एन्देर, काहे कि अंजेला एन्देर रहचा कुँड़ुख़ारिन मल पसंद आ लगिया। अरा इबड़र गही रीति रिवाजन, कुँड़ुख़र गही रीति रिवाजन भी आद मल पसंद नना लगिया। अदी चलते एन्ने बाचा। एन गा धोखआ लक्कन नीन पढ़चका लिखचका आलय तलदय, एन्ने बआ लगी अंजेला कि नीन भी इबड़ा हन्ने नू जंगली दस्तूर नू मेसरदय, एन गा सोचआ लक्कन कि नीन पढ़चका लिखचका आलय हिकदय, तो इबड़ा नू मल मेसरओ होतन, एन्ने बअर की अंजेला बई। मुन्द एरदत। एन बाचकन, ड्यूटी नू का लगदन, एन्ने बअर की टूड़ुस बअदस, एन बाचकन कि ड्यूटी नू काला लगदन। आद बआ किर्ताचा, कला चाँड़े चाँड़े निंग्है कुँड़ुख़र डंडी पाड़ोर होले हुर्र हुदुड़ बाके चिचियारके। एन्ने बआ लगी अंजेला कि कला चाँड़े चाँड़े निंग्है कुँड़ुख़र हनी हुर्र हुदुड़ अरा चिचियारोर होले नीन भी संगे संगे चिचियारके। एन्ने बआ हेलरकी रई अंजेला। मुन्द एरदत तो अंजेला एन्देर रहचा नम्है कुँड़ुख़ारिन एकदम मल पसंद आलिया, अदी चलते एन्ने बआ लगी। मुन्द एरदत। तो इसन ई ख़ीरी ती नमा गे एन्देरा सिखना ख़क्खरआ लगी भइयोर, एरा नाम तनी सुना एन्देर मनदत, पढ़दत लिखदत ले होदत, तनी सुना फैसिलिटी मनदत का थोले एन्देर मनदत, नाम नम्है संस्कृतन एन्देर बअदत, ई सब एकदम बकवास रई, फालतुआ रई, अन्ने अन्ने बुझुरआ हेलरदत। मगर अन्ने नम्है एन्देरा हूँ मल्ला, कुँड़ुख़ रीति रिवाज नम्है जान हुरमी अयंग जिया हुरमी समारकी रई। तो इबड़न नमा गे ध्यान नन्ना, लेकिन अंजेला एन्देर बआ लगी कुँड़ुख़नी रहचा, लेकिन फिर भी ई कुँड़ुख़र ती नफरत नलिया, अरा कुँड़ुख़र गही ई रीति रिवाजन हूँ मल पसंद आलिया। एन अलक्कन पहें अदिन कत्था किर्ताना पोलना ती एंगा गे कोड़े मल्ला लग्गिया। तो टूड़ुस एन्देर अलखियस, इग्नेस कुजूरस पहें अदिन कत्था किर्ताना गे आस गे कोड़े मल लग्गिया, बस खाली अलखियस। जतरा टोंका केरकन पुरखा परियन्ता जतरा लेखा मला लग्गिया। तो आस जतरा टोंका केरस लेकिन पुरखा परियन्ता जतरा लेखा मला लग्गिया। तो 21-22